अरे चल ना यार उदित, तैं अब ले निपोर दतवन मुखारी घसत हस। ओती दीदी मन अगोरत हे, वो जलेसवा ला घलो धरत जाना हे। अरे हो गे, हो गे। चल, चल। अरे घुच तो बे, मोला चलावन दे। अरे, अही बात ला प्यार से घलो बोल सकत हस यार। ले ना त, मोला चलावन दे। अइसे कही ना, ए ले चला। हाँ, चला, चल, तहीं। दे ना, मोला चलान दे। अरे नहीं ना यार, मोला चलान दे। अरे समझे कर ना, मोर सेटिंग पर नहक के जाबो, अउ बुलेट ला चलाहूँ, दबदबा मच जाही तोर भाई के। ले रे भाई। एहू बहिनी मन विचित्र काम करथे यार, हमला निपोर राखी पहिरे बर बलाथे, अपन मन पहिराए बर नहीं आतिस। बैगन। अरे सबले पहिली तैं सुघर बइठ तो। अरे का होगे, हमन ला बुलात तो उमन काम बूता वाला आदमी नहीं आ सके, वो हमन ओही बहाना तीनों झन मिल गे। अउ अच्छा होइस कि हमर तीनों बहिनी एके गांव गे हे, नहीं तो अलग-अलग गांव जातिस त लंबा खर्चा बैठतिस। दही घर ह तोर बहिनी मन के आय का राजा? एक घर नो हे, दो घर हरे, दो घर हे। दीदी, पालागी दीदी। खुश रही, खुश रही, खुश रही भाई, खुश रही भाई। भारी बेरा करके आवत हा भाई, तुमला देखत देखत मोर आँखी ह तरस गे, अभे आही, अभे आही कहिके। अरे कइसे करबे दीदी, हो जाथे। अब ले ना आत गेन, ले जल्दी राखी ल पहिरा। हाँ, लेवत चलत। हाँ, चल। थोकन जल्दी करवाबे राजा भाई, दीदी ओहू कोती अगोरत होही। हाँ, थोकन जल्दी करबे दीदी, ओहू दीदी मन घर जाना हे। ए दे आगे भाई, ए दे आगे। अउ तोर ननद कहाँ हे दीदी, नहीं दिखत कोनो कोती? सोज बाय पहिन ना बे, अउ ओखर ननद ला पूछत हस। ले पहिरा, पहिरा। ए दे दीदी मोर। ए दीदी मोर। ए दे मोर। ए दीदी मोरो। बैगन। ए मोर दीदी। ए मोर दीदी। ए मोर दीदी। बाप रे। ले दीदी जात हन। पाँव परत हँव, पाँव परत हँव भांची। दे न मामा महूँ ल पैसा। पैसा त नहीं हे भांची, 500 दीदी ल दे दे हँव, 300 उदित के दीदी ल दे दे हँव, 200 बाँचे ते राजा के दीदी ल दे दे हँव। 200? कहाँ 200 रुपया दे बे सारा चोर? 10 रुपया दे बर 200 के नाव लेवत हस। अउ तुमन मोर बहिनी ल 10-10 रुपया दे हव तभे। अउ तुहू मन तो मोर दीदी ल 10-10, 15 रुपया दे हव बे, अपन बहिनी ल 500-500 दे हव। अउ तुमन दे हव तभे, हैं? अउ सारा चोर हो तुमन दे हव त। सारा चोर ढकेल छे। सारा चोर बता। तुंहर ये हालत कइसे होगे गा? अही सारा मन तो आय डॉक्टर। अउ तुमन हबे सारा हो। सारा मन परे तभो चेते नहीं, रुक तो सटन दे, रुक ना, रुक। हाँ, आना रे सारा। मैं परी हूँ भाई।